घर जौन बा बनावल गइल बा, ढलैया भइल बा, बिना पिलर के नहीं खे। और जौन बा आधे शरीर बनौले बानी बिना पिलर के बा। और चलत कैसे बा भजन के माध्यम से रोशन के सुनावल जाई। भजन सुनतानी समय नहीं खे मिला। प्रत्येक भाई बहन के हाथ में मोबाइल बा ना? बढ़िया बढ़िया चर्चा भजन देखे कर वो सबके मिलता। तो हमने के श्रीनगर मैरवा से चल के बन जा वही नाम पर हमने के बड़ा सुंदर एगो चैनल बा श्रीनगर मैरवा शिव चर्चा। एक के नाम धरी जेकर सिंगर बानी सुंदर गोलू। बढ़िया बढ़िया भजन बना के वहाँ के नेट पर भेजे रोड के बीच में बानी। आज भजन बा बिनु पाया के मंदिलवा बनवला, बिनु पाया के मंदिलवा बनवला, ओहू में ताला लगौला गुरु तू तो दुनिया में रचना रचौला गुरु तू तो दुनिया में रचना रचौला गुरु तू तो दुनिया में रचना। बिनु पाया के मंदिलवा बनवला, बिनु पाया के मंदिलवा बनवला, बिनु ओहू में ताला लगौला गुरु तू तो दुनिया में रचना रचौला गुरु तू तो दुनिया में रचना रचौला गुरु तू तो दुनिया में रचना। काहे से बादल लगौला बगीचा लगौला, बगीचा कहाँ बा ये जगत में? हमरो रोजाना धरती पर चल रहा बजा बगीचा उहे बा। बढ़िया बढ़िया फूल खिलेला, ई महादेव के दया से खिलेला। हमरो देखा तनी नजर के सामने कैसे खिलल बा। पागल